लख लख मुबारकियूं अथई कादन, लख लख मुबारकियूं। अबा मथे मथे कबूतरनि जी बाज़ी खटी अथई अबा। अरे हेॾे हिंदाणे मांडरा व्याजी त पहिरियां आई हाणे कूड़ो बि थी पई। तोखे कंहिं चयो आहे त कादन कबूतरनि जी बाज़ी खटी आहे? हा विड़ी छो तो कादन? अबा मां त मज़ाक पियो कयां। ख़ुदा जो कसम साल थी वियो आहे मां ॾाॾू वारनि जो मुंहुं ई न आहे ॾिठो। हण कूड़ कांडेरा ठाहे कूड़ हण। अरे छा थो चई त साल थी विया तो ॾाॾूअ खे ॾिठो ई न आहे? हा हा कादन, मूं ते यकीन कर, मां सच थो ॻाल्हायां। मां चाहां थो कादन सां कूड़ न ॻाल्हाए कांडेरा, छो त कादन खे ॿिनि माण्हुनि खां सख़्त नफ़रत आहे, हिकु कूड़ ॻाल्हाइण वारो ऐं ॿियो वरी तो जियां व्याजी। ज़हर ज़िंदगी ड्रामे जे अंदाज़ सां हिकु नओं ड्रामो ज़हर थी वई ज़िंदगी ॾिसण न विसारींदा सिर्फ़ु असांजी HD TV ते। ऐं हिन वीडियो खे एंड ताईं ॾींदा, स्किप कॾहिं बि न कंदा, छो त हिन ड्रामे में उहे दोस्त जेके कमु करणु चाहिनि पिया, असां बि कमु कयूं, उन्हनि खे बि मौक़ो मिलंदो ऐं स्क्रीन ते ॾिनल नंबर ते असां सां राब्तो बि कंदा। अचो त ॾिसूं ज़हर थी वई ज़िंदगी। तहां व्याजिन त मुल्क विञाए छॾियो आहे, माण्हुनि खे इहे मोटर साइकिलूं कारूं ॾेई हणी मिसकिननि खे तबाह करे छॾियो अथव। हा हा कादन, मां सम्झी वियुसि, मूं तौबा कई। मुंहिंजो तोसां वाइदो आहे त ॿीहर कूड़ न ॻाल्हाईंदुसि ऐं न वरी मां कंहिंखे व्याज ते पैसा ॾींदुसि। अरे हल निकिर, छो त कादूअ जे कहर खां। ज़हर ज़िंदगी ड्रामे जे अंदाज़ सां नओं ड्रामो ज़हर थी वई ज़िंदगी असांजी HD YouTube चैनल ते ऑनर थी चुको आहे, जंहिंजी पहिरीं ऐं ॿी किस्त ऑनर थी आहे। हीअ ड्रामो ज़हर थी वई ज़िंदगी हर जुमे ते शाम 7 बजे सिर्फ़ असांजी HD TV YouTube चैनल ते हलंदो आहे। जेकॾहिं अव्हांखे ख़बर न आहे त अव्हां हिन ड्रामे खे हिन डिस्क्रिप्शन जे लिंक में मौजूदु आहे। हिन ड्रामे जी हिन वीडियो जी जेकी डिस्क्रिप्शन आहे उन में ॿई पहिरीं ऐं ॿी किस्तनि जो लिंक मौजूदु आहे। अव्हां हुन लिंक जे ज़रिए विज़िट करे सघंदा असांजी HD TV YouTube चैनल खे बि ऐं ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे जी मेगा सोप सीरियल जी पहिरीं ऐं ॿी किस्त बि बाआसानी ॾिसी सघंदा। जेकॾहिं अव्हां बिल्कुलु ई असांजी HD TV ते नवां आहियो त काइंडली असांजी HD TV खे लाइक ऐं सब्सक्राइब ज़रूरु कंदा। सब्सक्राइब करण सां अव्हांजो बैलेंस त ख़र्च कोन थींदो, पर असांजी हौसला अफ़ज़ाई ज़रूरु थींदी। ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे में भी अव्हांजा मनपसंद अदाकार शामिल आहिनि, जंहिंमें आज़म मेंगल, अब्बास गुल, एस भट्टी, अकबर उतरादी, रिमशा शहज़ादी, लाइबा बलोच, इस्माइल चांडियो, एस भट्टी ऐं इन सां गॾोगॾु महबूब शेख, महबूब कुरैशी, अब्बास गुल, आशिक नवाज़ ऐं ख़ादिम हुसैन खखराणी ऐं ॿिया केतिरा ई अदाकार सिंध जा नाले वारा स्टेज जी दुनिया जा सीनियर अदाकार भी हिन ड्रामे में शामिल आहिनि। उस्ताद अहमद अली दायो ऐं उस्ताद गुल मुनीर गुल। नाज़रीन, हिन ड्रामे में अव्हांजा मनपसंद अदाकार शामिल आहिनि। ज़हर ज़िंदगी ड्रामे जे अंदाज़ सां ही ड्रामो भी अव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। जेकॾहिं अव्हां हिन ड्रामे खे ॾिठो नाहे त हिन वीडियो जे डिस्क्रिप्शन में लिंक मौजूदु आहे। हुन डिस्क्रिप्शन में वञी करे अव्हां विज़िट कंदा लिंक जे ज़रिए असांजी HD TV YouTube चैनल खे ऐं ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे जी पहिरीं ऐं ॿी किस्त बासानी ॾिसंदा। हीअ ड्रामो हर जुमे ते शाम 7 बजे सिर्फ़ु असांजी HD TV YouTube चैनल ते हलंदो आहे। ऐं हिन ड्रामे में अव्हांजा बहितरीन अदाकार तमामु सुठी कैटेगरी सां, सुठे परफॉर्म सां, सुठे रोल सां तव्हांजे साम्हूं अची रहिया आहिनि ऐं तमामु ज़बरदस्त कमु थियो आहे। तमामु सुठी कहाणी आहे। हिकु तरफ़ कादन कबूतरी जो किरदारु नाज़रीन अव्हांखे ॿुधाईंदो हलां त आज़म मेंगल करे पियो ऐं ॾाॾू कबूतरी जो किरदारु नदीम चांडियो करे पियो। हे ॿई पाण में सौट आहिनि। नदीम चांडियो मतिलबु ॾाॾू कबूतरी वारा 7 भाइर आहिनि ऐं कादन कबूतरी वारा 2 भाइर आहिनि। इन्हनि ॿिन्हिनि जी पाण में का दुश्मनी त नाहे, बहरहाल बाज़ी कबूतरनि जी हले पई। हिन वक़्तु पहिरीं एपिसोड में कबूतरनि जी बाज़ी हली ऐं ॿी एपिसोड में कादन कबूतरी जेको आहे कबूतरनि जी बाज़ी ॾाॾू वारनि खां हाराए वेठो आहे। ऐं ॿी तरफ़ नाज़रीन वल्लू बलोच जो किरदारु तमामु ज़बरदस्त किरदारु आहे। वल्लू बलोच जो जेको अकबर उतरादी कांडेरे व्याजखोर जो किरदारु अदा करे पियो, उन्ही खां 50,000 रुपयो चट मोबाइल मतिलबु टच मोबाइल वठण जे लाइ वल्लू बलोच वरिता आहिनि, पर हाणे वल्लू बलोच उनखे गॾह गिरवी करे ॾिनो आहे।
त नाज़रीन इन खां अलावा ॿी हिकिड़ी ज़बरदस्त कहाणी उहा इहा आहे जो हिन ड्रामे में ना सिर्फ़ु ॿारहाड़ी खे फोकस कयो आहे पर शहरी स्टोरी बि हिन ड्रामे में तमामु घणो मेन मरकज़ी अंदाज़ सां पेश कई वई आहे। जीअं त इस्माइल चांडो ऐं अब्बास गुल, रिमशा शहज़ादी इन्हनि जी शहर जी कहाणी आहे ऐं कादन कबूतरी, ॾाॾू कबूतरी, कमाल ख़ान, शाहनवाज़ ख़ान ही ॿारहाड़ी जी कहाणी आहे। ॿई कहाणियूं मिलन जुलन थियूं पाण में, पर हिननि कहाणियुनि में तमामु सुठा मौज़ू आहिनि ऐं शहरी स्पेल में जेको इशू आहे त अब्बास गुल अमानत अली जेको पंहिंजी सौट रूबीअ सां मोहबत करे थो, बेपनाह मोहबत करे थो, पर रूबीअ कंहिं ॿिए सां मोहबत करे थी, पंहिंजे सॻे सौट सां नफ़रत करे थी, उनखे पंहिंजे पैसनि जी मॻी आहे छो त पंहिंजे पीउ जी इकलौती धीउ आहे। ऐं रूबीअ जे पीउ जो किरदारु इस्माइल चांडो अदा करे पियो, तमामु ज़बरदस्त सिंध जो नाले और लेजेंड अदाकार आहे, तमामु ज़बरदस्त परफॉर्मेंस कई आहे इस्माइल चांडे हिन ड्रामे में। सो नाज़रीन, ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे, सिंध जी मेगा सोप सीरियल आहे, असांजी HD TV यूट्यूब चैनल जी तमामु सुठी पेशकश आहे। ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे में जेकॾहिं अव्हां बि कमु करणु चाहियो पिया, नाज़रीन असां पहिरें बि असांजी HD TV यूट्यूब चैनल ते एड हलायो हुआसीं, इन ई चैनल ते उथंदे उथंदे असां एड हलायोसीं त जेकॾहिं अव्हां नई मेगा सोप सीरियल ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे में कमु करणु चाहियो पिया त असां सां ज़रूरु राब्तो कयो। त काफ़ी सारा दोस्तनि असां सां राब्तो कयो हुयो, काफ़ी सारा कंबर, शदाद कोट ऐं लाड़काणो नएं देरे जा दोस्त हुया ऐं सखर जा हुया, हूअं त अलाए किथां किथां जा ॿाहिरां बि हुया, बदीन जा, ठठे जा ऐं नौशरो फेरो जा, पर असां उन्हनि खे घुराइण में असांखे दिक़त थिए पई छो तमामु उहे घणा परे जा हुया। असांजी लोकेशन शदाद कोट ऐं उस्ता मोहम्मद जेकबाबाद में हले पई रिकॉर्डिंग। सो इन हवाले सां जेकॾहिं इन आस पास जा शहरनि जा माण्हू इंट्रस्टेड आहिनि त असां उन्हनि खे ड्रामे में ज़रूरु एडजस्ट कंदासीं। जेकॾहिं उहे कंहिं सुठी सलाह जा हक़दार आहिनि, कंहिं सुठे किरदार जा हक़दार आहिनि त उन्हनि खे ज़रूरु मौक़ो मिलंदो। सो नाज़रीन, ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे खे ॾिसणु हरगिज़ न विसारींदा। तमामु ज़बरदस्त कहाणी आहे, तमामु सुठा अदाकार आहिनि ड्रामे में, तमामु बहितरीनु परफॉर्मेंस कई आहे, तमामु जेके बि अदाकार आहिनि ड्रामे में सभिनि सुठी परफॉर्मेंस कई आहे। सो रिमशा शहज़ादी जंहिंखे अवां मीरा जे नाले सां सुञाणींदा आहियो, ऐं हीअ सीन आहे कादन कबूतरी ऐं कांडेरे व्याजखो जो, तमामु ज़बरदस्त सीन आहे ऐं कादन कबूतरी जो किरदारु तमामु बहितरीनु किरदारु आहे। मूंखे तमामु घणो पसंदि आयो छो त तमामु फेमस हिकु त आर्टिस्ट सुठो आहे ऐं उन सां गॾो गॾु करेक्टर बि तमामु ज़बरदस्त आहे। हीरो जो किरदारु आहे, मरकज़ी किरदारु आहे, कहाणी जो हिकिड़ी बुनियाद वारो किरदारु आहे, ज़बरदस्त किरदारु आहे। अॻिते हली अञा बि घणो कादन कबूतरी मज़ो कंदो। हिन ड्रामे जी पहिरीं ऐं ॿीं क़िस्त अपलोड थी आहे, पहिरीं ॿीं क़िस्त में अञा एॾो मज़ो ख़ासि माण्हुनि खे खोड़नि खे आयो आहे। काफ़ी सारा दोस्त व्यूज़ जीअं वधंदा वञनि था असांजी HD TV यूट्यूब चैनल ते, जेके ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे जी पहिरीं ऐं ॿीं क़िस्त जा जीअं व्यूज़ वधंदा वञनि त असांखे ख़बर पए पई त हीउ ड्रामो हाणे तमामु घणो मज़ो करण वारो आहे, तमामु ज़बरदस्त थियण वारो आहे। त काफ़ी सारा दोस्त बि इन ते आस्ता आस्ता अचनि पिया। जेकॾहिं अव्हां बि नवां आहियो, अव्हां पहिरीं दफ़ा ही मुंहिंजी वॉइस ॿुधो पिया त सो अव्हांखे ॿुधाईंदासीं त असांजी HD TV यूट्यूब चैनल जी तमामु ज़बरदस्त पेशकश ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो मेगा सोप सीरियल, जेकॾहिं अव्हां उन ड्रामे खे ॾिसणु चाहियो पिया त सो हिन डिस्क्रिप्शन में वञी करे हुते 2 लिंक मौजूदु हूंदा। हिकु पहिरीं लिंक हूंदी, उहा पहिरीं एपिसोड जी हूंदी, जेकी ॿीं लिंक हूंदी उहा ॿीं एपिसोड जी हूंदी। ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे जी पहिरीं ऐं ॿीं क़िस्त ज़रूरु ॾिसंदा, तमामु ज़बरदस्त कहाणी आहे। हींअर त कहाणी अञा स्टार्ट पई थिए, अञा त करेक्टरनि जो जेको आहे इंट्रोडक्शन हले पियो, जेके किरदार आहिनि उन्हनि जो इंट्रोडक्शन हले पियो, अञा अॻिते मसइला मसाइल रहनि पिया। सो तमामु ज़बरदस्त कहाणी आहे, तमामु सुठा अदाकार आहिनि ड्रामे में कमु करे रहिया आहिनि, तमामु बहितरीनु किरदारनि ते मुश्तमिल ही तमामु ज़बरदस्त मेगा सोप सीरियल ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे खे ॾिसणु न विसारींदा। नाज़रीन, तमामु सुठी कहाणी आहे। जेकॾहिं अव्हां बि चाहियो पिया त असां कमु करणु चाहियूं था त असांजे नंबर ते, व्हाट्सएप नंबर ते 0302 3901181 ते ज़रूरु राब्तो कंदा, व्हाट्सएप कंदा, पंहिंजो नालो, शहर जो नालो ऐं जेको आहे त पंहिंजो हिकु फ़ोटो बि असांखे मोकिलींदा। नाज़रीन, ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे में तमामु ज़बरदस्त हिकु अहिड़ी कहाणी आहे, तमामु सुठी कहाणी आहे सिंध जी, तमामु बहितरीनु कहाणी आहे। सिंध खे फोकस कयो आहे, सिंध जे जेके कल्चर आहिनि उनमें जेके इशूज़ आहिनि, छोकिरी जेकी शहर जी फैमिली में रहे पई उनजे लाइ शहर में कहिड़ा कहिड़ा इशू आहिनि, उन सां कहिड़े तरीक़े सां फ्रॉड थिए पियो, ऐं ॿी तरफ़ सां ॿारहाड़ी में जेके सॻा सौट आहिनि उहे कबूतरनि जी बाज़ी खां झेड़ो शुरू कंदे आख़िर एंड वञी काथे पुॼे थो। ऐं मीर शाहनवाज़ ख़ान जो करेक्टर तमामु ज़बरदस्त करेक्टर आहे, जेको कमाल ख़ान खे इलेक्शन में हाराइण जी कोशिशनि में आहे, तमामु ज़बरदस्त आहे। अञा शाहनवाज़ ख़ान जो करेक्टर ज़ाहिर न थियो आहे त केरु पियो करे। मुंहिंजे ख़्याल में त ज़ुल्फ़कार बुर्दी आहे या वरी साईं निसार शाह इन करेक्टर में हूंदो,
तमामु ज़बरदस्त एक्टर आहिनि ऐं इन सां गॾोगॾु अब्बास गुल बि हिन ड्रामे में आहे, आज़म मेंगल बि आहे। सो शाहनवाज़ ख़ान जो कैरेक्टर यकीनन जेको आहे त या त निसार शाह खे हूंदो या वरी पोइ ज़ुल्फ़कार बुर्दी खे हूंदो, उहो वधीक तव्हां बि असांखे कमेंट ॿुधाए सघो था त शाहनवाज़ ख़ान जो जेको निगेटिव किरदारु आहे वॾेरे जो सियासी हवाले सां जेको जंहिंजे हेठां ॾाढो कमु करे पियो ऐं उन सां गॾु 3-4 माण्हू ॿिया बि कमु करनि पिया, त नाज़रीन तमामु ज़बरदस्त कहाणी आहे, तमामु सुठा सुठा अदाकार आहिनि ऐं सुठी जेको आहे कास्ट आहे हिन ड्रामे में, तमामु सुठा कैरेक्टर तमामु सुठी परफॉर्मेंस कनि पिया, तमामु सुठो कमु करे रहिया आहिनि ऐं डायरेक्टर बि तमामु सुठी महिनत करे पियो। डायरेक्टर आहिनि ड्रामे जो अकबर उतरादी, जंहिंखे अवां अली गुल मोला ऐं सोराब सुमरो जी तमामु वीडियो या गामू जी वीडियो में ॾिठो हूंदो। ऐं इन सां गॾोगॾु हिन वीडियो जी जेकी पहिरीं सीन आहे हीअ आहे जेको आज़म मेंगल सां गॾु कमु करे पियो। हीअ मज़ई अदाकार हिन ड्रामे जो असांजो सीनियर अदाकार आहे, डायरेक्टर आहे उस्ताद अकबर उतरादी साहब। हीअ ड्रामो जो डायरेक्टर आहे ऐं इन सां गॾोगॾु असिस्टेंट डायरेक्टर में आहे सजाद समो, जेको हिन ड्रामे में मुंशी जो किरदारु अदा करे पियो। ज़ाहिर आहे हुनजी तस्वीर शायदि हिन स्क्रीन ते त नाहे, बहरहाल ज़हर थी ज़िंदगी ड्रामे जी जंहिं पहिरीं किस्त ॾिठी हूंदी त उन में उहो मुंशी जो किरदारु अदा करे पियो। ऐं को डायरेक्टर आहे असिस्टेंट डायरेक्टर के सजाद समो आहे, उन सां गॾु ज़ाकिर खोसो आहे जेको ॾाढो जे भाउ जो किरदारु अदा करे पियो। ऐं ॿियो को डायरेक्टर आहे खादिम हुसैन कखराणी जेको कुर्बूअ जो किरदारु अदा करे पियो। मुंहिंजे ख़्याल में त अञा कुर्बूअ जो को बि सीन न आयो आहे स्टोरी जे हिसाब सां। कुर्बूअ जो कैरेक्टर तमामु ज़बरदस्त आहे, जेको कादन कबूतरी जो दोस्त आहे, तमामु बहितरीनु अदाकार आहे उहो बि ऐं ड्रामे जो असिस्टेंट डायरेक्टर आहे। ऐं कादन कबूतरी कुर्बू कबूतरी तमामु सुठी जोड़ी आहे, तमामु जीअं तव्हां रबन ऐं राणे खे ॾिठो आहे ईअं कादन कबूतरी ऐं कुर्बू कबूतरी जी ॿिन्हिनि जी दोस्ती आहे, भाइरनि जहिड़ी दोस्ती आहे। तमामु सुठो इन्हनि कमु कयो आहे, तमामु सुठी परफॉर्मेंस कनि पिया हिन ड्रामे में। सो ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे में लाइबा बलोच बि जेको आहे त कादन कबूतरी जी मंग जो मतिलबु मुंहिंजी सोट जो किरदारु अदा करे पई। तमामु सुठो किरदारु आहे लाइबा बलोच जो, तमामु बहितरीनु परफॉर्मेंस कई आहे लाइबा बलोच भी हिन ड्रामे में। सो नाज़रीन ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे खे ॾिसण न विसारींदा, तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे, तमामु बहितरीनु ड्रामो आहे। हीअ ड्रामो अवां जो मनपसंद ड्रामो आहे, हिन ड्रामे के ज़रूरु ॾिसंदा। अस्सलाम वालेकुम ख़वातीन हज़रात, तव्हां ॾिसी रहियो असांजी HD TV ऐं असांजी शोबिज़ न्यूज़। मां आहियां जो मेज़बान डायरेक्टर आसिफ़ नवाज़। सो ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे मेगा सोप सीरियल में अवां ॾिठो हूंदो त अकबर उतरादी असांजो हिन ड्रामे जो डायरेक्टर आहे ऐं मां हिन पंहिंजे चैनल जो ई डायरेक्टर आहियां। सो अव्हांखे ॿुधाए चुको आहियां असांजी HD TV यूट्यूब चैनल ते तमामु सुठी महिनत हले पई, तमामु सुठा अदाकार हिन ड्रामे में कमु कनि पिया, तमामु बहितरीनु अदाकारनि परफॉर्मेंस कई आहे। इंशाल्लाह हिन ड्रामे में कुझु एडिटिंग जे हवाले सां कुझु इशूज़ आहिनि, एडिटर असांजो कुझु नओं आहे, दोस्त आहे। सो मां उनखे वरी बि गाइड कयो आहे त एडिटिंग जे हवाले सां तमामु घणी महिनत करे, छो त तमामु ज़बरदस्त कास्ट आहे, तमामु सुठा अदाकार आहिनि। जेकॾहिं एडिटिंग अञा बि सुठी इम्प्रूवमेंट आणींदो एडिटर त हिन ड्रामे में अञा 4 चंड लॻी वेंदा। सो नाज़रीन ज़हर थी वई ज़िंदगी मेगा सोप सीरियल मुंहिंजे जेको अंदाज़ो आहे ड्रामो असां 100 किस्तुनि खां वधीक ठाहे रहिया आहियूं, पर हिन ड्रामे खे स्टार्ट में असां पहिरीं किस्त जुमे ते हलाई आहे ऐं हर जुमे ते हीउ ड्रामो हिकिड़ी किस्त हलंदो। स्टार्ट जेको आहे उहो हिकु किस्त हलंदो, पोइ शायदि रमज़ान जो महीनो। असांजी कोशिशि आहे त जीअं असांजी ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे जी हर किस्त ते तमामु सुठा व्यूज़ ईंदा, तमामु घणी व्यूअरशिप मिलंदी, त असां हिन ड्रामे खे हर रोज़ हिकु किस्त हलाइण जी कोशिशि कंदासीं। हीउ ड्रामो मेगा सोप सीरियल आहे, सिर्फ़ु असां जुमे ते हर जुमे ते स्टार्ट आहे हिन ड्रामे जी, हिन करे जुमे ते हलाइण जी कोशिशि कई आहे। जुमे ते हीउ ड्रामो हलंदो। ज़ाहिर आहे नओं चैनल आहे ऐं यूट्यूब जो चैनल आहे, इदारनि जा चैनल हूंदा आहिनि, उहे बि जॾहिं इदारा ठहिया हा त उन्हनि खे ट्रांसमिशन हलाइण जे लाइ 5 या 6 कलाकनि जी टाइमिंग हूंदी हुई। स्टार्ट में जॾहिं KTN हूंदो हुयो त 5-6 कलाकनि जी स्टार्ट में उहो स्टार्ट कई आहे। आहिस्ता आहिस्ता पूरी दरिया थींदी आहे। सो इम्प्रूवमेंट एडिटर में बि आहिस्ता आहिस्ता अचे पई ऐं असां बि कोशिशि कयूं पिया ऐं असांजी ज़हर थी वई ज़िंदगी मेगा सोप सीरियल ड्रामे में बि इम्प्रूवमेंट अचे पई। इंशाल्लाह हीउ ड्रामो तमामु ज़बरदस्त मूवमेंट ॾेखारींदो, तमामु सुठी परफॉर्मेंस में हर करेक्टर पंहिंजे हंधि ते सुठी परफॉर्मेंस करे पियो, तमामु सुठो करेक्टर हले पियो, तमामु सुठी स्टोरी बि हले पई। पर इहो आहे त सिलो मतिलबु पहिरीं किस्त जुमे ते आहे, वरी ॿी किस्त जुमे ते आहे, इन जो सिर्फ़ु इहो मक़सदु आहे। उन सां गॾोगॾु हीअ जेकी असां एडवर्टाइज़ हणूं पिया, हिकु नंढी
सीन रखे करे एडवर्टाइज़ आणो पिया। सिर्फ़ु इहो आहे त असां अचीवमेंट आणूं पिया पंहिंजे चैनल ते, जंहिंखे दोस्तनि खे ख़बर न आहे त ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो आयो आहे या न आयो आहे, छो त स्टार्ट में असां हलायोसीं त ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो अचण वारो आहे। पर हाणे जेके असां एडवर्टाइज़ हलाऊं पिया ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो ऑनर थी चुको आहे, जेको हर जुमे ते शाम 7 बजे हिन जी पहिरीं क़िस्त हलंदी आहे। सो बिस्मिल्लाह करे स्टार्ट कई आहे असां जुमे ते शाम 7 बजे हिन जी पहिरीं क़िस्त ऐं ॿी क़िस्त बि हले आहे। इंशाल्लाह ईंदड़ जुमे ते 3 क़िस्त बि हलंदी ऐं हीअ स्टार्ट आहे, इन करे हर जुमे ते हिकिड़ी क़िस्त हलाई पई वञे। सो जीअं ई ड्रामे में इम्प्रूवमेंट ईंदी, जीअं ड्रामे में व्यूअरशिप मिलंदी, सो हिन ड्रामे खे असां हर रोज़ हिकु क़िस्त हलाइण जी कोशिशि कंदासूं, छो त हीउ ड्रामो तमामु मेगा सोप सीरियल आहे, तमामु वॾो ड्रामो आहे, सिंध जो तमामु बहितरीनु ड्रामो आहे ऐं हिन ड्रामे खे बाक़ाइदा हलाईंदासूं इंशाल्लाह। इन ड्रामे खे 200 क़िस्तुनि खां वधीक ठाहिण जो इरादो आहे। सो असां इहो सिर्फ़ु इन करे पहिरीं क़िस्त हलाऊं पिया जीअं त माण्हू असांजे चैनल ताईं, असांजे हिन ड्रामे ताईं पुॼी सघनि, छो त जीअं उहे पुॼंदा उन्हनि जो ज़हन हिकिड़ो हूंदो त असां बाबा ड्रामे खे ॾिठो आहे, पहिरीं बि क़िस्त ॿीं बि क़िस्त, त उन्हनि खे वरी 3 क़िस्त ॾिसण जो इंतज़ारु हूंदो, वरी 4थीं क़िस्त ॾिसण जो इंतज़ारु हूंदो ऐं एतिरे में उहे असांजे चैनल ते कंप्लीटली विज़िट करे वेठा हूंदा, जेके 20-30 हज़ार व्यूअर्स हूंदा। सो उन खां पोइ असांजी जेकी आहे पॉलिसी आहे असांजी HD TV यूट्यूब चैनल जी, त असां हुन ड्रामे खे पोइ रेगुलर हलाईंदासीं, रोज़ क़िस्त पोइ हलंदी। सो काफ़ी सारा दोस्त कमेंट कनि पिया त भाऊ अव्हां चयो त हीउ ड्रामो रोज़ हलंदो, पर हीउ ड्रामो त हफ़्ते में हिकु दफ़ो हले पियो। सो सिर्फ़ु इन करे जो हिन ड्रामे जी स्टार्ट आहे, ड्रामे जी पॉलिसी आहे ऐं असांजी HD TV यूट्यूब चैनल इदारे जी बि पॉलिसी आहे त ड्रामे खे जेसि ताईं माण्हू कंप्लीटली विज़िट नथा कनि, ड्रामे खे नथा ॾिसनि, ओसी ताईं हीउ ड्रामो रेगुलर न हलंदो। सो इंशाल्लाह काफ़ी इम्प्रूवमेंट अची चुको आहे। असांजी जेकी पहिरीं क़िस्त असां पोएं जुमे ते रखी हुईसीं ऐं ॿी क़िस्त जेका 3 ॾींहं रखी हुईसीं 2 ॾींहं पहिरियां, सो मुंहिंजो मतिलबु आहे त 14 या 12-15 ॾींहं थिया हूंदा, शायदि 12 ॾींहं थिया हूंदा पहिरीं क़िस्त हली ऐं उनखां पोइ ॿी क़िस्त हली, माना 12 ॾींहं थिया आहिनि, 12 या 11 ॾींहं। सो इन ॾींहंनि में काफ़ी सारो इम्प्रूवमेंट आयो आहे। असांजी पहिरीं क़िस्त खे हिन वक़्तु माण्हू 16,000 खां वधीक ॾिसी चुका आहिनि ऐं हिन वक़्तु हीउ ड्रामो ॿी क़िस्त असां रखी आहे। ॿी क़िस्त खे बि आहिस्ता इम्प्रूवमेंट थींदो वेंदो ऐं आहिस्ता माण्हू विज़िट कंदा वेंदा ऐं आहिस्ता इम्प्रूवमेंट ईंदी वेंदी असांजी HD TV यूट्यूब चैनल ते बि ऐं असांजे ड्रामे मेगा सोप सीरियल ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे में, छो त हिन ड्रामे में तमामु ज़बरदस्त अदाकार आहिनि। असां वटि मीर शाहनवाज़ ख़ान जो किरदारु रहे पियो, जंहिंजी रिकॉर्डिंग अनक़रीब थींदी। उन में इस्माइल चांडो त हिन ड्रामे में ऑलरेडी आहे, पर निसार शाह खे खणण जा असांखे इरादा आहिनि, या वरी ज़ुल्फ़कार बुर्दी, तमामु ज़बरदस्त को न को अदाकार हिन ड्रामे में ज़रूरु शामिलु कयो वेंदो। नाज़रीन, इन खां अलावा ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे में मीर शाहनवाज़ ख़ान जो किरदारु त हिकु साइड आहे, पर अब्बास गुल बि हिन ड्रामे में आहे, आज़म जान मेंगल आहे, अकबर उतरादी आहे, रिमशाह शहज़ादी आहे, इस्माइल चांडियो आहे, एस भट्टी आहे, महबूब शेख आहे, महबूब कुरैशी आहे, इरशाद भट्टी आहे, शाबान शाकिर आहे, आशिक़ नवाज़, जंहिंखे वल्लू बलोच जो किरदार में अवां ॾिठो हूंदो, उहो आहे तमामु ज़बरदस्त किरदारु आहे वल्लू बलोच जो, तमामु बहितरीनु किरदारु आहे वल्लू बलोच जो। हर तरफ़ वल्लू बलोच लॻी पई हूंदी। इंशाल्लाह जॾहिं हीउ ड्रामो तमामु ज़बरदस्त इम्प्रूवमेंट अची वेंदो त तमामु मज़ो अची वेंदो माण्हुनि खे। हर जॻह हर हंध ते वल्लू बलोच जो ई किस्सो हूंदो। इंशाल्लाह बहितरीनु इम्प्रूवमेंट आहे हिन ड्रामे में, तमामु ज़बरदस्त कहाणी आहे, मज़ा आहे, एक्शन आहे, ॾुख आहे, दर्द आहे, ट्रेजिडी, झेड़ा, सस्पेंस, कॉमेडी, हर चीज़ हिन कहाणी में आहे, हर शइ हिन कहाणी में मौजूदु आहे। हीउ ड्रामो अव्हां विज़िट कयो जेकॾहिं अव्हां बि नवां आहियो त असांजी HD TV यूट्यूब चैनल ऐं हीअ जेका वीडियो हले पई इन वीडियो जे डिस्क्रिप्शन में अव्हांखे 2 लिंक मिलंदा ऐं हिन वीडियो जे कमेंट बॉक्स में भी अव्हांखे 2 लिंक मिलंदा। उन्ही 2 लिंक मां अव्हां पहिरीं लिंक जेकी आहे त पहिरीं क़िस्त जी आहे, ॿी लिंक जेकी आहे त उहा ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे जी ॿी क़िस्त जी आहे ऐं टीं क़िस्त इंशाल्लाह कमु उहो जुमे वारे ॾींहुं हलाई वेंदी, पेश कई वेंदी सिर्फ़ु असांजी HD TV यूट्यूब चैनल ते। ऐं रही ॻाल्हि, काफ़ी सारा दोस्त चवनि पिया ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो नाहे ठहियो, हीउ सिर्फ़ु कूड़ आहे, असां नवनि माण्हुनि जे लाइ एड हलायो हुयोसीं, पर हाणे मां अव्हांखे चवां थो त हीउ ड्रामो पहिरीं ॿी क़िस्त अची चुकी आहे, मेगा सोप सीरियल आहे। पहिरियों स्पेल मुकमल आहे रिकॉर्डिंग जो ऐं ॿियों स्पेल रिकॉर्डिंग हले पई 20 क़िस्तुनि जी, जंहिंमें शाहनवाज़ ख़ान जो बि करेक्टर आहे। जेकॾहिं अव्हां हुन ड्रामे में ॿिए स्पेल में कमु करणु चाहियो था,
अवां चाहियो पिया त असां बि हिन ड्रामे में कंहिं सुठे किरदार सां गॾु नाज़रीन असांखे ॾिसनि, असांजे टैलेंट खे, असांजे फ़न खे ॾिसनि, त अवां परेशान न थियो। सिर्फ़ु असांजे व्हाट्सअप नंबर 0302390181 ते पंहिंजो नालो, शहर जो नालो ऐं हिकु फ़ोटो गॾु वॉइस बि ॾींदा। हा, हिन ड्रामे में कमु करण जे लाइ थोरी रिफ्रेशमेंट ऐं जेकी अवां ईंदा असां वटि उन जे हवाले सां नवां आर्टिस्ट आहिनि, उन्हनि जे फ़न जी ख़बर न आहे, उन्हनि जे टैलेंट जी ख़बर न आहे, इन करे असां स्टार्ट में उन्हनि नवनि अदाकारनि सां फ़ीस रखी आहे। उहा फ़ीस इहा आहे, जेकॾहिं अवां 10 क़िस्तनि में कमु कंदा त अव्हांखे 5000 रुपया फ़ीस ॾियणी आहे। उन फ़ीस में अव्हांजो खाधो पीतो राइश वग़ैरह सिर्फ़ु उन फ़ीस में हूंदी। जेकॾहिं अवां 20 क़िस्तनि में कमु करणु चाहियो पिया त अव्हांजे लाइ 10,000 रुपया फ़ीस आहे। हीअ फ़ीस सिर्फ़ु स्टार्ट में आहे, एंड में हिन ड्रामे में को बि फ़ीस न आहे, स्टार्ट में आहे। स्टार्ट जो मतिलबु इहो आहे त जेकॾहिं अव्हांजी कमु सुठो लॻे थो, अव्हांजी परफॉर्म सुठी आहे, अव्हां में अचीवमेंट आहे, हिकिड़ी अव्हां में सलाहियत आहे, ऐं अव्हां जेको आहे त असां सां गॾु कोऑपरेटिव आहियो, असां सां गॾु सिंसियर आहियो, असांजी टीम सां सिंसियर आहियो, ड्रामे सां सिंसियर आहियो, ऐं असांजे हर तकलीफ़ुनि में हिन ड्रामे में तमामु घणियूं तकलीफ़ूं थींदियूं आहिनि, वॾी मुश्किलनि सां ही ड्रामा थींदा आहिनि, ऐं काफ़ी हिकु ॿ ॾींहं देरि थींदा आहिनि, सवेर थींदा आहिनि त नवां माण्हू तकड़ करे ॾींदा आहिनि, जल्दी कंदा आहिनि त जल्दी कयो, असांजो कमु कयो, त उन्हनि माण्हुनि खां असांखे नफ़रत थी वेंदी आहे। पोइ असां उन्हनि खे नेक्स्ट शेड्यूल में न घुराईंदा आहियूं, ना ई उन्हनि जे कैरेक्टर खे अॻिते हलाईंदा आहियूं। त इन करे उथंदे उन्हनि खे कैरेक्टर नंढड़ा ॾियूं पिया, जीअं उहे असांजे ड्रामे जे मथां हिकिड़ो जेको आहे त कन्फर्म जेको आहे त उहो कमु करे सघनि। सो नाज़रीन, स्क्रीन ते हिन वक़्तु असां नंबर ॾियूं पिया ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे जे कमु करण वारनि ख़्वाहिशमंदनि जे लाइ, त 0302390181 ते असां सां अवां राब्तो कंदा ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे में कमु करण जे लाइ। इंशाल्लाह जेकॾहिं अवां सही हक़दार हूंदा, अवां जे अंदरि सलाहियत आहे, अवां सुठा कमु कयो पिया, त अव्हांखे ज़रूरु मौक़ो फ़राहम कयो वेंदो। नाज़रीन, ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो तमामु ज़बरदस्त आहे। जेकॾहिं अवां असांजी HD TV ते बिल्कुलु बि नवां आहियो, पहिरियों दफ़ो ॾिसो पिया हीउ वीडियो, सो असांजी HD TV यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा। सब्सक्राइब करण सां अव्हांजो बैलेंस ख़र्च कोन थींदो, पर असांजी हौसला अफ़ज़ाई ज़रूरु थींदी। नाज़रीन, वीडियो तमामु वॾी बि थी वई आहे, ऐं वीडियो असां वीडियो जे हवाले सां अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हीअ वीडियो सिर्फ़ु एडवर्टाइज़ आहे मेगा सोप सीरियल ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे जे लाइ। जीअं हिन वीडियो जी एडवर्टाइज़ खे ॾिसी करे, असांजी वॉइस खे, असांजी आवाज़ खे, असांजी दाह कूक खे ॿुधी करे माण्हू असांजी HD TV यूट्यूब चैनल जी सोप सीरियल ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे खे विज़िट करे सघनि। जेकॾहिं अव्हां विज़िट करणु चाहियो पिया त हिन वीडियो जे डिस्क्रिप्शन में बि 2 लिंक मौजूदु आहिनि। पहिरीं ऐं ॿीं क़िस्तनि ॿिन्ही वीडियोज़ या ॿिन्ही क़िस्तनि जो 2 लिंक मौजूदु आहिनि, ऐं कमेंट बॉक्स में भी लिंक मौजूद है। ज़हर थी ज़िंदगी ड्रामे में कादन कबूतरी पंहिंजे कबूतरनि के हवाले से तमामु घणो जेको आहे त परेशान है, तो कदें मुझे कबूतर उड़ंदा ऐं कदें मां बाज़ी खटंदुसि ॾाढो कबूतरी खां। सो ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे की मेगा सोप सीरियल के ॾिसण न विसारींदा। तमामु ज़बरदस्त ड्रामो है, तमामु बेहतरीन ड्रामो है, तमामु सुठी परफॉर्मेंस है हर माण्हू जी। दोस्तों पंहिंजे भाउ पंहिंजे दोस्त के इजाज़त भी ॾींदा। इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो में अवां सां ज़रूरु मुलाक़ात थींदी, अवां सां ज़रूरु ॻाल्हि ॿोल थींदी, अवां सां ज़रूरु हाल अहवाल शेयर थींदो। सो पंहिंजे भाउ पंहिंजे दोस्त ऐं पंहिंजे नंढे भाउ खे जेकॾहिं अवां हिन वीडियो में बोर थिया आहियो, असांजी कोशिशि हुई त हिन वीडियो में अवां खे बोर न कयूं। तमामु सुठियूं ॻाल्हियूं ऐं सुठी इन्फॉर्मेशन ॾिनी आहे शोबिज़ जे हवाले सां। पर जेकॾहिं अवां वरी बि बोर थिया आहियो, अवां खे असांजी का ॻाल्हि बुरी लॻी आहे, सो असां अवां खां दिली तौर ते माज़रत ख़्वाह आहियूं। वॾी महिरबानी थींदी, ॾिसंदा रहंदा सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असांजी HD TV की। पंहिंजो ख़्यालु रखंदा। जाॾे पेर ताॾे ख़ैरु। अल्लाह हाफ़िज़।